सत्संग हूं लेणो देणो नी, भजन की है, कीर्तन की है, राग की है, सत्संग की है, कोई लेणा देणा नहीं है। विंगे सिर्फ यो के हियोळ मारे आई नहीं आई, रामा सामा कर लो ताकि हाजरी बजाई दो। तो कई लोग तो यूं है, एक दूजी प्रकार को यूं है के भाई बड़े महाराज रो जागण है, अपन बठे जायो सत्संग में, वो कह्यो है संत मिलन को सालिए, तज माया अभिमान, ज्यों ज्यों पामणा होमे धरे बे, ज्यों ज्यों यज्ञ समान। कोई सत्संग रे होमे पावंडो आप भरियो है, एक एक पावंडा 100-100 यज्ञ बरोबर है। तो वो तो अठे बैठो ज्ञान हुणे है, आराम हूं कॉफी पिए है, पाणी पिए, हवा ले कूलर की, और ज्ञान री गंगा में डुबकी लगावे। दो, तीजो नंबर आयो है, वो केड़ो आयो है, वो एड़ो आयो है के लारे साल एक लॉकडाउन हुओ, सत्संग रा कम मौका मिलिया। अर हमें वो कहे सरकार में के लॉकडाउन बोट होते ही पासो हरू है। तो लापी रा गूंका काढ़ो। हाँ, आज जोर बणाई है, घणा दिन है सोरा बॉम्बे में नहीं रहे, घणकरा बारे। लाओ आज ही लेवां के लापी रो ना साबो। बिंगो बीजोड़ो रो ही गूंका बोलावे, बटका भर भर न पिए, वो है कि देखे हो। फिर सुजाड़ ओपरा पूंगी ओपरा ने कह्यो के हमने मोसो सेटी डालो के। ए घणा डबाडब बाजे, साउंड बाजे, मणु हमने सेटी मोसो राखो, बठे नींद होरी आए। बठे मारे डालियो, पूरा तीन, बे तो गूंका काढ़े नींद रा, चाहे जागण है, सत्संग है, कोई लेणा देणा नहीं है, लेकिन कान खोल हुण लियो। भगवान रे जागण में आयोड़ा हो, सत्संग में आयोड़ा हो, आ महाप्रसादी गंगा री लीवी है, आ महाप्रसादी देवता को आपों ने भोग लियो है, तो आपों ने कुछ दान सत्संग में देणा चाहिए, टाइम देणी चाहिए। इंगे सत्संग में आन 2 मिनट विराजमान होणो चाहिए। लेकिन महाराज तीजे नंबर तो हूँ तो गूंका काढ़े नींद का कने जे तो फरड़ाट करी थे जणो कोई अरे अरे करे। पूरा तीन, लारे रियो आदियो। आधो केड़ो है? वो एड़ो है। तो जाके के बूट नुआ किण खोलिया है? नुआ सैंडल किण खोलिया है? वो एकर तो जाके बूटो हमें एकर जाके के हमके महाराज भजन केड़ो गायो है। जते तो चौधरी साहब दिन उग जावे। अब दिन उगे तोने ठा ई है, सोर की काची पड़ी है साथी, जो हाथ घाले ठोके मोरो पिरोणी कोण ले जांदे भाई दूसरो री चीज। हैं? तो वो तो आधो रह गयो, नी तो सोरी करण में रह्यो और नी जागण हुण में रह्यो। जना कह्यो है, क्यों तो तिल रा कोरा भला, क्यों दे तेल कढ़ाय। अरे अधबद री गुजर बा तीन गुणो जाय। वो नी तो बूट ले जाणो रह्यो, पण बूट रियो 5000 देन कोई आजकल महंगी कंपनी का पहरे तो बे थाने ठा है, ये थोड़ी खोले। एक बिन बगीने धके खोलियो ने एक बिन टेंट के लारे खोलियो, हारी रात भले फिरे नी को। जिते तक जोड़ो नहीं मिली, जिते मौज करो भले। हैं? कजोड़े ने करे ही के ले जा। तो खोलणी ही पक्का है, होच मती करियो, हाथ में कोई होवे तो ही। हाँ। बोलो सतगुरु भगवान की। जना कह्यो आयोड़ो अवसर भूले मूर्ख फेर हाथ नहीं आवे। और मान को जमारो मिल्यो मुश्किल सो फेर हाथ नहीं आवे। अरे कुकर्म करे बंदो पाप कमावे, मार जमोरी खावे। मान को जमारो मिल्यो है। और इंग मोय आपी कुकर्म करो, पाप कमाओ, किनी दुख देहो, किनी चुगली करो, किनी कूड़ी निंदा करो, किनी परिवार में लड़ाओ, तो महाराज हमके ही आपो ने ओ जमारो बड़ो दोरो मिल्यो ने हमके तो 100% मिलेला कोनी। एड़ो कर्म करियो। भगवान रे दरीखाने में जय जयकारा राम जी रा करिया, तो बार बार आपने मान को जमारो देला, क्योंकि वो कह्यो है, मैं भक्तों रो दास, भक्त मेरे मुकुटमणि। भगवान कह्यो, मैं भक्तों को दास हूँ, जके भगत रो दास हूँ, जको भक्त मेरा जय जयकारा करे, रात और दिन मेरा गुणगान करे, भगवान का जय जयकारा करे, मंदिरों में, मठों में दान देवे, संतों ने जिमावे, ब्राह्मणों ने जिमावे, गौ माता ने दान देवे और पक्षियों ने सुगो देवे, सूर्य भगवान जल चढ़ावे, बेड़ो भगवान केवे, मेरो प्यारो लाडलो वे। बेटो वे, माँ बाप कितो दोरो बड़ो करे, करे कि नहीं करे? बोई औलाद रुपया नहीं कमावे, घर नहीं हलावे नी, बोई खारो आंख जड़ो लागण लागे, लागे कि नहीं लागे? बुढ़िया केवे, कमाऊ पूत प्यारो है भाई, काम रा बेला कोई चाम रा बाला नहीं है। तो काम चाहे हरि के नाम रो और चाहे घर में करो, करो जके ने मजबूत करनो। बिंग मो आधो दूधो नी रहणो, स्कूल जाणे की आपने समय दियो है, तो बिंग मो पढ़ाई आपी टाइम टाइम करो तो बिंगो फल आपने अलग मिलेला। अर आपी पास फर्स्ट डिवीजन में तो आपी नौकरी लागो। नी ना कने तो स्कूल लार कर निकलिया, कने मार सारे भाटो खिड़की में कर पयो तो थाने ठा ई होटल दी है बात जके उन्हें महाराष्ट्र पूना हमें। पछे मौज करो, होटल में जान बोरियो नाखो। तो महाराज मौको आ मिल्यो है। अरे इंगे मोन के रे मो, भगवान री कृपा हूँ आज दुनिया रे मो कई तरह का रोग होया है। लेकिन एक बात बाबा कहूं, थे कितना साल में होया बाबा? थे धक बैठा जगह लगभग 60 के नेड़ा हो, मने यूं लागे। हैं? 55 एक साल री आयु होगी, 60 कने? 60 बारे हो गया, दो ऊपर हो गया। थे 60 साल का बाबा हो गया, हूँ 30 साल को, दो आधो बरोबर। पण थे 30 बरस का हा एकदम खेतरदोली खाई ही को? खेतरदोली खाई दियोड़ी ही को? बाढ़ ही कोई। मतलब पहली खाई देवणी हरू की पूड़ी है, देखियो अभी कई दिन खाई नहीं थी, कटे कोई होती। और नहीं कोई तार ही, कुछ नहीं था। कहने को मतलब है, ये उल्टो हमजेला, हूँ एक उदाहरण के तौर पर दूं। थारे बेटा पांच और चार बेटियां, 9, 2, 10, 11 जणा हा परिवार में, कहने को मतलब। और थे खेतरदोली बाढ़ नी की, खाई नी खोदी और तार नी बांधी तो ही थारे भगवान पेट भरियो। ऐ हिरणिया, ऐ मोरिया, ऐ गाया, ऐ रोज रा बिण टेम ही हाँ, का आज पैदा होया? सृष्टि रची जद ने भेळा पैदा होया। अरे वो कह्यो ये पांडवो पखालो पाणी पावता हिरणियो मिर्गो ने बापड़ो ने। ए जद जाया मेरा कोई नहीं। तो महाराज, तो ही थारे पेट भरीजो, थे 11 का 22 कर दिया, 22 का 40 कर दिया, धको धके परिवार बढ़तो रियो। हमें बिण टेम में थे जवान हा, दिन बधतो जिते कम कम 2-3 8 किलो तो जीमता ही जीमता। हैं, मोटियार करे। भाई सुबह राबड़ी दही जीमता, पछे रोटी नहीं होती ने भले जीमता। एने आज जड़ो कोई हबीड़ होतो ने थाली कोन होणी। लापी ने हलवो, बिना साबो। ताकत ही भाई बिण समय में। तो 2-3 किलो आटो जीमता। थे बूढ़िया लोग जीमता कि नहीं जीमता? एन हमें तो थारे भूख कोई नहीं। हाय रुपया, हाय बाड़ करूं, हाय कंट लगाऊं, हाय यूं करूं, अरे यूरिया नाखूं, वो करूं, थारे मन में कोन? हंडियो सारता, ड्रियो ड्रियो करता, धोरे फिरता, मौज करता। अरे यूं ही बेटा मोटा होया, यूं ही माया हुई, यूं ही महल माळिया बण्या, बण्या कि नहीं बण्या? अरे हमें मैं बंदा एक बिस्कुट को पुड़ो, एक कोपड़े री सा मैं 24 घंटा काढ लो, थे तो 24 घंटों में 10 किलो आटो ठोकता। अर हमें एक बिस्कुट के पुड़े 24 घंटा काढे, काढे कि नहीं काढे? का हूँ कूड़ो? सीटी और मो आधो पुड़ो ही खे, पूरो तो भले हूँ कूड़ बोलूं। आधे हूँ पांच बिस्कुट एक कोपड़ो सा पीन 24 घंटा काढे, रात और दिन। और बिण के बंदे रे भूख पूरी कोई, खेतदोली खाई दीवी, बाड़ कीवी, तार बांधी, हमें मारो बंदो कंट लगावे कंट। विचार करो, कोई जीव भी हाथ टच कर लगाओ, कितो दोरो लागे, हमने सरनाट उठे। तो बापड़ा मोरिया है, गाया है, हिरणिया है, बे वन्य जीव रे बेटा बाप, बोनी भगवान पैदा करिया है। कंट लगान ओपी अनाज पैदा करोला नी, वो हमने घणो लाभ को है। मने थे बोलो जागण मेरे को बोलो ही मती। अभी हाची केवणी है बंदा है। हमके थे बोलो कह दियो के सोरो केड़ो बोले थे बाबो। हमणी बाड़ तोड़ाई दी हणे खेतों री। हाँ? लेकिन कंट देन ओपी खेत रे मो जीरो पकावो या कोई अनाज पकावो, वो मोळो है, बढ़िया नहीं है हो। हकीकत की बात है। अरे बे बापड़ा होया पखालो पाणी पावता पांडु, हिरणिया आडा फिरिया पांडु और के थे जावो क्यों हो? अभी हमें मालाड़ा ने हुगन पिसारा में की आए? ए पांडुआं रा काढोड़ा नियम है, हमें थोड़े ही कोई आजकल रा। जणा पांडुआं कह्यो के मैं तो हिमालय जाऊं, थे विश्वास मती करियो, काळ मातियो मोनखो थोरो मार भकेला मोस। तुम विश्वास कदी मती करियो, दूर बैठियो। लेकिन ए हिरणिया बापड़ा, जको बींगे, जको मिर्ग रो औलाद को कोई वंश को है, जको हमने पहाड़ के कने आन बे। हमणी ढोणी ने कने खोराळी करी बो बे, कदी डरे कोनी, बो बींगे वंश जको है। कायो, पांडु पाणी पावता पखालो। तो बेड़ा हिरणिया मिर्ग होता जको री गऊ माता री गऊ माता है आ, हिंदू की बेड़ी है। अरे इमें देवी देवता विराजमान है, इमें गोबर काम आवे, गोमत काम आवे, दूध काम आवे। जके रे कंठ लगावो बेटिया बाप कई जगह मैं देख्या, कश्मीर में मंदिर की प्रतिष्ठा हुई रामापीर की। जिस दिन पैदल यात्रा में मैं काफी घूमिया, संत साधु काफी जणा, एक ही जगह दो खोदा बापड़ा तार के मो अड़ूड़ा, एर खाई रे मो ऊंधा पड़िया, मो हाथ हो, लेकिन वो कंठ लागने ऊंधो पड़ गयो, हजी बेटा के ओसी हो गिर खाडे रे मो पड़ गयो, बड़ो दोरो होयो। जना लोग बटे निकलिया बारे। हकीकत की बात है, बड़े नेड़ी फेर में वो तारो हटाई ली, जिस दिन संतों कह्यो हटाओ। और बापड़े साधु बड़े धरणो भी दियो जयपुर में कि भाई कंठ वाली मशीनों बंद करो, मारो पेट भरी, यूं ही भरी जाए। साथियों, ओ जीव है आवणो, जेड़ो जेड़ो बम है, बापड़ा बिना मौत में बम कंठ आवे बे, बिंगे ऊपर पड़े ना कितो झटका आवे, तो हमने बाड़ कर दो, तार बांध दो, कोई नहीं बड़े मो। आवणो है नहीं, जको अपने मिल। जके में कोई फर्क नहीं है। जके में लेख लिखोड़ो धन्नो जी महाराज टोंक जिले रा तेतरवाल जाट हा। धन्नो जी, धनतरवाल जी तेतरवाल जाट हा। टोंक जिले में धन जी गृहस्थी आदमी हा, थे लोग बैठा हो नी, जो गृहस्थी हा, और गृहस्थी में धोळा कपड़ा, भगवा खोलिए, धोळे बस्त्र में माळा फेरी धन्ने जी महाराज। और धन्ने जी री घराळी करकसा नारी, कदी लोटो भरण को दियो नी, कदी रोटी करण को दी, तो धन जी महाराज माळा नी छोड़ी। आखिर भगवान ने आणो पड़्यो, वो भजन गायो कि सांवरिया तेरी माया अजब निराली रे, अरे अजब निराली रे, ओ तो तिरलोकी रो नाथ जाट घर रे गयो हळी रे, ओ तो चार भुजा रो नाथ सांवरो रे गयो हळी रे। अरे जाट जाटणी सुख भर सूता, सूता सोरा सोरी, सोर आवे जद ऊभा लादे दे दे ताळी रे, तिरलोकी रो नाथ जाट घर रे गयो हळी रे। बे धन्नो जी महाराज भगवान की माळा फेरता, बांको नेम पूरो हो, उठते ही हिनोन करणो, हिनोन करने के बाद में सुगा देणा, सूर्य भगवान ने जल चढ़ावणो, गीता रो पाठ करणो। जके घर में होवे गीता रा पाठ, अन धन लक्ष्मी रे ठाठम ठाठ। जके घर में गीता रो पाठ।